अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलिए छठी मैया की। आप सुन रहे हैं जीतराज प्रेमी के छठ पूजा गीत। डीजे अजीत, डीजे अजीत। डीजे अजीत। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी मेहदी सुनर मिलल बा। आ गया जीतराज प्रेमी से 2020 की नया गाना सुपरहिट फुल चली वीडियो में। आपका नाम क्या है? मेरा नाम जीतराज प्रेमी। जीतराज प्रेमी। किसी भी गाना में अपना नाम की वॉइस डलवाना चाहते हैं तो संपर्क कीजिए जीतराज प्रेमी से। श्रद्धा भाव से अकुरी चढ़ैनी भरा भरा मुट्ठी मिलल बाबा है जब सोना के सिकरिया मुट्ठी। डीजे अजीत, डीजे अजीत, डीजे अजीत। श्रद्धा भाव से अकुरी चढ़ैनी भरा भरा मुट्ठी मिलल बाबा है जब सोना के सिकरिया मुट्ठी। चढ़ेला हमारा गाड़ी फॉर्च्यूनर मिलल बा। चढ़ेला हमारा गाड़ी फॉर्च्यूनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के ठेकुआ चढ़ैनी दुल्हन सुनर मिलल बा। आप सभी से निवेदन है कि इस वीडियो को आधी अधूरी ना देखें, पूरी देखें ताकि अच्छा लगे तो लाइक जरूर कर देना। एक दोस्त, अगर आप सबको शादी विवाह में वीडियो बनवाना है तो संपर्क कीजिए सुमन साहनी से। आप सुन रहे हैं जीतराज प्रेमी के छठ पूजा गीत। प्रेमियों देश के मनसा कैलू मैया पूरा। बिकी विशाल अनुराग बहना कुछ अधूरा। डीजे अजीत, डीजे अजीत। प्रेमियों देश के मनसा कैलू मैया पूरा। बिकी विशाल नर सब बहना कुछ अधूरा। पहले जन्म में लागे जन्म पुनर मिलल बा। डीजे अजीत। पहले जन्म में लागे जन्म पुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी मेहदी सुनर मिलल बा। चौरा उठैनी कोसी भरैनी हुनर मिलल बा। आप सुन रहे हैं जीतराज प्रेमी के छठ पूजा गीत। चौरा उठैनी कोसी भरैनी हुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी मेहदी सुनर मिलल बा। डीजे अजीत, डीजे अजीत, डीजे अजीत, डीजे अजीत, डीजे अजीत।